देखिए, छोरे को बुखार चढ़ रहा है और आंगनबाड़ी खातर नुहा धुवा के बैठा दिया। मैं नाटू नहीं तड़क्या की, मत नुहावे इसने, मत नुहावे, के बरात में चढ़ेगा, पर माननी नहीं, नुहा के मानी है इसने। बता के इब पहले लेक्चर लागेंगे, नू ना बालक से, खेलन की खान की उम्र से इनकी है। बड़नी ने तो कसम खा राखी है, अक जिस काम ना पर नाटांगे, इसने वो ही काम करना है। के बात माँ, तड़के पहले और कोई काम कोनी? अरे बाबू, नू आंगनबाड़ी में छोड़ आइए इसने। तो बेटा, इसको बुखार हो रहा है, खेल लेगा उरे, के आंगनबाड़ी में न्यारा है, वो करेगा, इब पहले आयो। फिर बाबू दुआई दे राखी, अक तेरी न्यारी छाप लागेगी। आए, तेरी शर्म ने के ले गया? तेरा देवर लागे, ससुराल लागे, की ढाल डाडे है तू? माँ, शर्म तो थारी भाज रही है, यो सारा दिन तो खसखस करी जा, ऊपर ते छोरे की गोदी भरी राखे, इसको और बीमारी लगाओगा। छोड़ दे मेरे छोरे ने। अरे खबरदार, आज के बाद हाथ लगा दिया तो इसके। इस ढाल कर, जा हमने कदे बालक पाले ही कोने। हम नहीं पाला है तो ये कितना हुए? बूढ़ा बूढ़ी ने बुढ़ापे में क्या का सहारा, इन पोते पोतियां का, और इन्हें म्हारे ते दूर रख। बता म्हारे कोई छूत की बीमारी से, अक लाग जाएगी। बीमारी थारा कोन लाग रही, बीमारी इन दोनों के दिमाग में हो रही है, ठीक? अच्छा। कोई सी काम की ना लिकड़ी जी, आपां ने प्रथा रच के देख लिया बदले का, कोई या काम में लिकड़ी ना, वो अपने आप ते ले आया, को वा ढंग की पाई ना, बुढ़ापा खराब हो गया अपना तो। अपने कर्म में माड़े हैं स्याणी, करां के, इब तो जिस बल राम रखेगा, रहना पड़ेगा। रोटी खा ले थारे खातर। भाई, बस डट के खावांगे, रुक जा थोड़ी बार। सुनो के? हाँ। थारे तो मन्ने कितनी बार कह ली, माँ बाबू ने अपने साझे कर लो ना। मैं क्यों कहूँ उनने, अक मेरे साथ जा जाओ, उनने खुद ने तोड़ के बगाया था मैं। थम भी स्याणा बावली बात करो, एक बात की गांठ बांध के बैठ गए। माँ बाबू की दुर्गति कर रखी थारी भाभी ने। वा चाहे कितनी दुर्गति कर ल्यो, अर कितने मार पीट ल्यो, लेकिन वा अच्छी लगेगी इनने। तो थारे कर्म तो थारे हाथ से, जन्म दे रखे थारे ताई उनने। फिर या बात उस टाइम पे कोन सोची इनने, जब मैं तोड़ के बगाया था, तन्ने ल्याया था ना, उस दिन ते लेकर आज ती मुंह ते ना बोले हैं। क्यों, के खोट कर दिया था मन्ने इसा? वो तो थमने भी बेरा है, थम अपनी मनपसंद ते ब्याह कर ल्याए, और माँ बाबू किसके छो में कोनी आंदे। फिर इसे माँ बाबू हैं तो बालक की समझ नहीं सकते के? बोल तो सका है कम ते कम। अरे आज ती व्यवहार रख्या ना, कदे बोला चाली राखी ना। मतलब थम इतने बड़े हो गए, वे थमने आगा तो बोलेंगे, थम बोल पड़ो ना। और जब वे ना बुलावे, ना बोलते हो, ना छाती के लांदे हो, जद कहियो। तू क्यों भड़क ले रही है? उनके कर्म उनका आगा आओगे, उनकी दुर्गति उनका हाथी हो रही है। सही कहो जी, औलाद जब बड़ी स्याणी हो जाया करे ना, तो माँ बाप के कर्म गिनवाने शुरू कर दिया करे। चाहे मन्ने अच्छा बता, चाहे मन्ने बुरा बता, चाहे एक बै कह, चाहे लाख बै कह, मेरे इन बातां तै कोई फर्क ना पड़ता। लेकिन तन्ने एक बात समझाऊं, आड़े तै झांक के ना ताका झाकी करी है, तो मेरे तै बुरा कोई नहीं होगा। अपना काम कर, भीतर सो, बस। फिर भी सुनो तो। फूल आव है, झड़ ज्या है, निरा पानी गेर दिया। बेरा नी इसकी जड़ भी कित ओड़ से। अरे सुन रे, उरे ने आ छोरा। क्या हो गया बाबू? काम से, उरे ने आ। के कहो थे? हाँ भाई, के बात, हम दुश्मन सां के? ये बोड़िया ने समझा नहीं सकता? ना बाबू, इसी तो किमे बात कोनी। अर या बात क्यूकर कही तमने? इसी बात क्या तो कोनी भाई, आज हम इतने चोर हो गए के अक अपने पोते ने भी नहीं खिला सकते, उसका मुंह देखण ने तरसां। हाथ में तै खोस लेगी आज उसने, म्हारा भी जी बळता होगा अक अपने पोते ने खिलावां, इसके लाड करां। वो कह्या करे ने, मूल तै प्यारा ब्याज हो से। बात तो थारी सारी स्याणी है बाबू, पर एक बात बताओ ना, पूरे दिन तो वा काम करे अर बालकां में घणा मोह है उसका, कह भी दी तो के बात होगी? अरे तो भाई, म्हारा के मोह कोन्या, हम भी तरसां हां। अर के बात, इतने बड़े दुश्मन बना लिए क्या हम? अरे हमने बोलण की भी इजाजत कोन्या उसते। वा बात कोनी बाबू, तम तो इस ढाल करण लाग रहे हो, इतनी भी बुरी कोनी वा जितनी तम बताओ हो। ठीक है भाई, इब तो वा अच्छी लागेगी, हम क्यां ने अच्छे लागां थे, अर क्यां ने म्हारी बात अच्छी लागे थी थमने। ठीक से बाबू, जो तम घणी कहो हो ना, तो थारे तै कही है उसने, तो मैं घर ने जाके समझा भी दूंगा। समझाइए भाई, तरसे जावां। अरे एक लेलड़ा से यो, म्हारा भी जी करता होगा, इन्हें कंधे बैठाऊं, गाम में हंडाऊं, चीज दिवा के ल्याऊं, लोग पूछे जिद कहूं, हाँ मेरा पोता है यो। फिर कहूँ किस तै? किमे न किमे तो बात हो ही पावैगी बाबू, न्यू तो कोई किसे के लिए खसी कोनी लावै। हाँ। तम घणी टेंशन ना ल्यो, समझा भी द्यूंगा मैं। ठीक है सै भाई, बात भी हम करां सां। अरे जिसनै बोलण का लखण नहीं हो अर कमी काढे म्हारे में। ठीक सै भाई, एक कसूर कर दे के दूसरी भी कसूर कर दे। आपकी माँ तै भी न्यू बोलै बेटा, वा तो किस किस की पूछेगा मेरे तै। सुणै के? हाँ। के कह दी तन्नै बाबू? मन्नै के कह दी? रोण हो रहा। उसका तो काम सै रोज का, ले हर 2 मिनट में टेसवे बहा दे है। मेरे न्यू कह था, बोल्या पोते नै खोस लेगी, म्हारा भी जी करै है, गाम में हांडां, कंधा पे बिठा के नै। तो स्याणा नू बता के गलत कर दिया? वो उसनै गोदी में ठाई राखै अर उसके मुंह धोरै जाके नू करेगा, "हौ, हौ।" आपकै तो बीमारी सै, उस छोरे कै और लगावेगा। बालक सब नै प्यारे लागै हैं, थोड़ी बहुत देर खिला लेगा तो के जुल्म हो गया? अर इसी उनकै छुआछूत की बीमारी कोनी लाग री। तेरे बाप की बीमारी छुआछूत की बीमारी तै फालतू सै। किसी लुगाई है तू, 24 घंटे खाऊ पाड़ू, खाऊ पाड़ू रह जा है, कदे तो ढंग सर बोल लिया कर। इतना बोलूं, सुहांदा कोनी। पोता है वो उनका। फेर पोता सै तो मन्नै भी जाम राख्या सै, जै तड़कै उसकै कुछ हो गया तो मैं कड़ै बड़ूंगी? नू किमे कोनी है, मैं तन्नै असमंजस में घेर दिया, ना तेरे तै कहण जोगा, ना बाबू तै कहण जोगा। क्यों कहण जोगा कोनी? कह दे उन्नै मेरे छोरे कै हाथ नहीं लगावेंगे। अच्छा, सुथरा लागूंगा या बात कहंदा? अच्छा लागेगा। रहण दे, तन्नै तो शर्म सै कोनी, मेरे थोड़ी बहुत सै, उसनै और ना छोड़िए। मन्नै तो तार राखी है, मैं मेरे छोरे कै हाथ कोनी लगाण द्यूं, अर तीन पांच करेगा तन्नै भी ना द्यूंगी। मौसी राम राम। राम राम मौसी। क्यां की मौसी अर किसी राम राम? के बात होगी मौसी, नाराज सो किमे? पता भूल गए मन्नै दिखै, थारी रिश्तेदारी ऊपर सै, उरै कोन्या। मौसी, उन तै पहले म्हारी रिश्तेदारी थारे गेल है, बड्डे थम हो घर के। अच्छा, बड्डे नै भी मानो हो इब, उनकी इज्जत माटी में मिला के इब नू कहो हो, थमे घर के बड्डे सो। बेशरम है बाबू, आगे मुंह ठा के। इसमें बेशर्मी की कौन सी बात है बेबे? भाण का भाई तो आए जाया करे। अपणी भाण कै आए हो ना, तो अपणी भाण कै जाओ, म्हारी छाती मत फूको। फिर मौसी, न्यू कितने दिन नाराज रहोगे तम? बहू बेटे आखिर थारे। म्हारा बेटा तो उसे दिन म्हारी जिंदगी में चल्या गया था, जिस दिन थारे घर तै नाता जोड़या था, वो थारी भाण नै ले आया था ब्याह के। अर जब बेटा अपणा नहीं रहा, तो किसी बहू अर किसी बहू की रिश्तेदारी। अर देख मेरी सीधी पैड़ी, खैंच द्यो मीटर। और सुण ले, कसर रह रही है तो नाटू ता मन्नै ना ले जा। तो फिर आणा तो पड़ेगा करे। चल, किमे बात नहीं, बड्डे हैं फिर भी। ओहो। बेरा ना कद पैंडा छूटेगा इनते। के पैंडा छूटा था जी, तो तेरा है नहीं, पावस क्या ना काढूं था ढूंढ ते, बैठा दिए ना ऊपर रह ल्यो। वे छाती पर दिखे जा 24 घंटे। फिर 2.5 साल हो गए, मैं कदे बोली मुंह तै इनते? ना बोली, छलावा तो वो ही रह गया। आंख खुले ना अर इनके दर्शन होने। इब कम तै कम काबू में तो है, उरे रह तो बाहर किसे किराए पे पटके दो बर्तन ले जाके, अपणी ही बेइज्जती होए। कुहाण में नंबरदार। हाँ। अर बालक हांडे ठाए ठाए। इब तो झंडा फहरान लाग रहा सै ना ऊपर। दिव्या। भाभी। ठीक, बैठ, बैठ। तू भाई ठीक सै के? हाँ, ठीक सै। मैं भी राजी, थमने देख के और भी राजी। के राजी, नीचे गए थे। मखा न्यू खड़े हैं बड्डे, पैर ले लें, राम रामी कर लें, टूट कम है पड़ा सारा घर। वो भाभी तने बेरा है, फिर लव मैरिज तै कोनी मानने माँ बाबू, पसंद कोनी करते। के कती बातचीत ना करते। पर बेटे वो समझांदा कोनी अपने माँ बाबू ने, कम से कम रिश्तेदारां की तो इज्जत कर ल्यो। भाई, इज्जत तो वे सबकी करे हैं, इसी कोई बात कोन्या। बहुत बढ़िया है सासू ससुरे, पर थोड़ा सा मन मुटाव है। वक्त ढले वे भी सुधर जावेंगे, समझेंगे बातां ने। इतनी होशियार कद तै होगी तू, हैं? देखो ना, कितनी समझदारी की बात करने लग रही है। समझदारी तो करेगी। हैं? बावली बाटा थी म्हारी, तो न्यू ही हांडी जाया करती। थारा ताई सीख्या है यो। कोई बात नहीं। अर मैं तो न्यू ही कहूंगी लाडो, सास ससुर चाहे कुकर भी रहो, क्यूकर भी तम ना राखो, पर थारा फर्ज बना है हमेशा उनका मान आदर करो तम, हैं, इज्जत करो उनकी, सेवा करो। तेरे में गलती नहीं लिकड़नी चाहिए बस। रहण दे, नाट गया, मन्ने ना ले जा, वो बोलेंगे कि मैं सुना दूंगा, मुश्किल तो लाई हूँ। इनका कहना भी ठीक था, एक तो पंचायत में ब्याह करके आऊं और एक अपनी मर्जी तै। तो घर का अलग ही हो जाए। किमे बात कोन्या, तन्ने दुख जब होणा चाहिए जब हम तेरा साथ ना देते हों, हम तो तेरे गेल खड़े हैं ना, हैं? अच्छा, तू खुश है ना? मैं खुश हूँ भाई। अच्छा, बस भी तो। तू नू बता, बटेऊ तो दाऊ राखे न तन्ने? हाँ, बटेऊ तो सुथरी ढाल राखे हैं, दुख मन्ने किसे चीज का भी कोन्या। फिर तो ठीक सै, और के चाहिए? अच्छा, मन्ने एक और चीज देख, चित पे तो बात उतर गई, जल्दबाजी में चाल पड़े करते हैं, तेरी सासू का सूट घालणा भूल गई मैं तो। भाभी, बावली बात करे है, जिसने राम राम कोनी ली, वा सूट लेवेगी? इब्बे थोड़े छो में है वे, इब्बे कोनी लेवे किमे भी। अच्छा, चल कोई ना, राजीनामा होए पाछा सारी पूर्ण पुगा देंगे इनके हम। हाँ, ठीक सै। पर थम आ गए ना, वो ही बहुत सै, मन्ने सूटां की लोड़ कोनी। तेरी याद आ रही थी, आवां क्यूकर ना? इब किमे चाय पाणी प्यावेगी, नू ही बिठाए राखेगी हमने? बना के ले आऊं मैं। अच्छा, बटेऊ कित सै? बाहर गए उड़े हैं। ए जीजी, राम राम। राम राम जीजी। ठीक सै के? ठीक सूं बेबे, तू सुणा दे, तू ठीक सै? हे, मैं भी ठीक सूं। हो रहा है टाइम पास। बढ़िया बेबे, टाइम पास ही होणा चाहिए। जो टाइम कट जाए ना बेबे, वो बढ़िया। पर एक बात बता, ये थारे घर में लड़ाई क्यां तै होई रहा करे? ना जीजी, इसी तो कोई बात कोनी। हे बेबे देख, मैं तेरे दिल ने ठेस कोनी पहुंचाणा चाहती, पर मन्ने बेरा सै के बण रही सै थारे गेल्या। रोज देखूं ने, पोते खातर दोनों टाइम थारा बांगड़ बाजे सै बेबे। ए ना ना, इसी कोई बात ना है, तेरे समझण में फर्क होगी। वो बाध्य इतना है, कदे किमे खिंडा दे, किमे मूंधा दे, कुछ गेर दे, उसने बरजे जा, अर गली आळां नू लागे लड़ाई हो रही है। ये बालक तो बंदर जात होया करे, के बेरा के तोड़ फोड़ कर देवे, पर थारी बहू ने ना थोड़ी बहुत सब्र राखणा चाहिए। ए ना, वा सब दिन एकली काम में दुखी रहे, फिर गोदियां बालक हो, तन्ने भी बेरा है, के कर ले किमे, बस इसी कोई भी बात कोन्या। बेबे, कितनी ए लको ले, मैं थारी आत्मा ने अच्छी तरियां जाणू सूं। दादा दादी का मोह बत्ती हो जावे ना, जब ये बहू नुए करया करे। अर मन्ने के बेरा कोन्या इस बात का कि रजनी काल परसों क्यां खातर रुक्के मारे थी, नुए तो मारे थी कि मेरे छोरे का हाथ ना लगाया करो। क्यों बेबे, वा के पाछे तै लेके आई थी, है तो थारा ही खून। ए जीजी, या बात तो ना समझ में आती सारयां के। इसका बाबू बीमार रहे हैं थोड़ा बहुत, ये छोटणे छोरे ने जो कुबद करी थी उसके बाद में। मैं नू जाणू ठीक ठाक बैठा रहे, यो दिखे जा बैठा, मन्ने तो इतना सहारा बहुत सै, पर या लुगाई टिकण नहीं देती जीजी, तड़के सांझ उके जी ने साके राखे। ए बेबे, नुए जी ने साके राखे गई ने, तो एक टाइम वाए बस मुंह तै क्या ना कहूं, भगवान क्यों बुरा करे, लेकिन के बेरा के हो जावे, नु कह्या करे, लड़ाइयां के तो मुंह ए बुरे। ए बेबे, उसने कौन समझावे? उसने तो दाल रोटी कर राखी है, तड़के उठे ही किसे बात पे लड़ाई पाओगी, तड़के चाय मांग ले ने, वो बात पे भी लड़ाई कर ली। शर्म आणी चाहिए। एक बात बता, माँ बाप ने छोड़ के ने दूसरे माँ बाप मिल्या करे सासू सुसरे, न्यू थोड़ी ना होया करे, ले सारी हाण कलेश करे जावे। आए थोड़ा बहुत तो समझणा चाहिए लुगाई ने। देख ले, तन्ने कितने साल हो गए पड़ोस में रहते, कदे सुई का कुड़का था म्हारे घर में? ए सासू मेरे सीर रहा करती, दो दो नणद मन्ने ब्याही, दुराणे जेठाणे बीच में मैं रह ली, कदे कोई बात सुणी थी? इब देख ले, काल की आड़ी सारे पाड़ बखेड़े कर दिए इसने। ना ए बेबे, थारे घर में कति मन्ने खुड़का नी सुणा, थारे घर में तो कति राम बसया करता। अरे ये तो रावण बस रह्या सै, मन्ने तो समझ नी आंदा या बहू के करवा के मानेगी। हे जीजी, लंका हो रहा है हमारा घर तो इब, एक लंकणी आगी, एक सूरपनखा, कसे रहना कोई क्या है मैं। ए बेबे देख, चिंता ना करया कर, तन्ने तो बेरा ए सै, हे मैं दिल की कति साफ सूं। हाँ। और बेरा है, मैं ना ए तो किसे आगे बताऊं, ना कुछ और। एक के तो मैं तेरे बायली सूं, तू मेरा आगे बतला लिया कर बेबे सुख दुख की। और न्यू कह्या करे, सुख दुख की बतलाई पीछे ना मन हल्का हो जावे सै। कोई बात ना बेबे, ये चालदे रह्या करे घर के लड़ाई झगड़े। ठीक सै बेबे, मैं चाल रही सूं, देख लेट होण लाग रही सूं, बोझ ऊपर तै ठा रही मैं। ठीक सै बेबे, राम राम। मैं गोबर गेर के आई थी, ये क्यां का बोझ ठा रही? लागता होगा तासले का। राम राम चाची। हे राम राम, कित चाल पड़ी? पाणी ले आऊं चाची। अच्छा, आई, एक बात बता, तू इतनी लड़ाई क्यां खातर करया करे घर में? किसी बात करे चाची, सारा दिन काम इतना हो है, कड़े है लड़ाई का टाइम? आई, झूठ बोलण लाग रही, उठे तो 10 बजे सै, काम तो तेरी सासू करे सारा घर का। या बात कौन कह था चाची? आई, मेरा आगे भी कोई बतावे था ना, मन्ने के बेरा थारे घर ने के हो सै अर के नी। कौन बतावै था चाची, बताइए एक बार। ना ए बेबे, मैं ना बताती, खामखा लड़ाई कर बैठेगी तू। ए, मैं किमे कोनी कहूँ, बता दे। तन्ने भरोसा कोनी? हे भरोसा सै, जद तो कहूँ सूं। बेबे, मैं तो गितवाड़े कानी गई थी अर तेरी सासू मिलगी राह में मन्ने। बेबे, मैं तो सामणे तै राम राम करके लिकड़ी और उसने तो उठे रोक ली। मैं नू कहूँ सूं, पूरी रामायण गा मारी उसने मेरे आगे। ए म्हारे घर नै तो नू होवै, नू होवै। आई, पर बूढ़ी ढांड हो रही सै, उसनै नू बेरा होणा चाहिए, के कहणा सै अर के ना कहणा। सही बता दे चाची। ए बेबे, बाप की सूं, झूठ बोलूं तो। सारी बात मेरी सासू नै कही है। और कौन कहवेगा? सूरज माथा लागै सै बेबे, मैं के झूठ बोलूंगी? आज बात तो चाची। ए बेबे, देख घर नै कलेश ना करिए। इब तो पाणी फेर ए ल्याऊंगी। ठीक सै, मेरी ओड़ तै मरो, मन्नै के मतलब सै, मैं क्यों किसे की कहूँ? राम की सूं भाई, कती झूठ नी बोलती मैं, कती सूधी लुगाई सूं। कड़ै बड़ रही है, आ बुढंगड़े। आए, पाणी ल्याण गई थी, खाली ल्याई, बगा के क्यों मारै? इब तो बंटा बगा है, अर इब तन्नै भी बगाऊंगी। तेरे के जी मारी है? दो टुकड़े खाणे, कोनी खाणे? ए, हो के गया, नू तो बता दे। मन्नै पूछै के हो गया? तै के कह के को मिला गया? आए, किमे बात ना हुई, राम रमी हुई थी, हाल चाल बूझै थी घर बार की, के बात होती? अच्छा, हाल चाल में सब किमे बताया ही। मैं 10 बजे उठूं हूँ, घर का सारा काम तू करे, मेरे लत्ते भी तू धोवे। के जी मैं तेरे, साचली बता दे। इसी कोई बात कोनी बेटी, तेरे समझण में फर्क हो गया होगा। समझण में मेरा फर्क कोनी, तेरा हो रहा है। कोई इनको तो टेटुआ दाब दूंगी। बेटी, नू बाहर की राड़ घर में ना ल्याया करे। और घर तू में क्या कही है? इब सूधी बणा मेरे आगे। ए, मन्नै ना बताई, वा आपे बूझै थी। अरे, ये तो घर की बात सै, सब गली नै बेरा के चल रहा है अपणे घर में। अपणा घर में तो सही चल रहा है, फेर लागै तेरा दिमाग में सही कोनी चल रहा। जै इब की बार मन्नै कोई शिकायत मिलगी ना, बख्शूं नी गी, सोच लिए। हाय, मन्नै के कही है, किस तै कही है? और इस तै फालतू के कहेगी? बता दे। फिर कहेगी। बावली हो रही के बेबे, के करण लाग रही है? तू हट। तेरे तै नीचे आण की किसने कही है? के बात? आ कोनी सकदी मैं? कोनी आ सकदी? मेरा घर यो, ऊपर पटक राखी नै, ऊपर रह्या कर अपणी निचली। मेरा भी घर सै यो। तेरा मैं घर भी आड़े आ रही हूँ। तू आ रही है? तू तो भाज के बड़ रही है म्हारे घर में। चाहे क्यूकर भी आ रही हूँ, और माँ जितनी तेरी सासू सै ना, उतनी मेरी भी सै। मेरे घर के बीच में दखलअंदाजी देने की कोई जरूरत नहीं है, नहीं थोबड़ा तेरा भी तोड़ना हो मन्नै। तो बेबे। चली जा उल्टी, जिन पैरां तै आई थी, नहीं ये पंजे काट दूंगी। सुन लिया माँ, मैं बुरी लागूं तन्नै, इसके धोरै पिट ले इबे। उस कानी देख के के कह, मन्नै दे जवाब। तन्नै के जवाब दूं? तू तो बेसुरी है, लड़ूं मैं तेरी गैल? फालतू ना बोले, तेरा भी कोई। मैं नू कह री, मैं बड़ी की कदर कर रही हूँ, हाथ नहीं ठा रही। मेरी बात क्या नाम का ठा? ए, मान। तू भी सै के कोई जोगी? ए, मेरी माँ। जोड़ी घर की ना घाट की। बेटी, मेरी खातर मत लड़ो। खसम की तो सूं मैं। तू खसम की भी कोनी, तू आड़े तै भी भाज जाएगी। भाज जाएगी आड़े। तेरी जिसी कई आवैं। मेरे जिसी तो एक के जामी मेरी माँ नै, अर बसा के दिखा रखी तेरी बुआ नै। चल आड़े तै, चल। मेरी भेड़ बकरी। यो मेरा हिस्सा रै, चल आड़े तै। हाँ, तन्नै भी बात की और जरूरत सै। बेटी, मैं नू कहूँ, मेरी मारी मत लड़ो, अड़ोसी पड़ोसी छात पर चढ़ इस थोबड़ा नै बंद रख्या कर, अड़ोसी पड़ोसियां नै मैं आप देख लूंगी। के बात होगी माँ? नू कर बैठी आज? भाई, इतनी बढ़िया औलाद पैदा होगी, उसतै ही बढ़िया बहू आगी। इसा काम होए बाद में माँ बाप नू ए कूणा में लागते बैठा करें। के बात हुई माँ? साफ साफ बता ना, तू तो पहली ही बुझावै है। भाई, जिंदगी पहली हो रही है, के पहली बुझाऊं थी? किसने किमे कही के तेरे तै? भाई, कोई किमे कह दे ना, तो सब्र आ जाए, उल्टा जवाब दे दूं। लेकिन जो आज मेरे गैल बणी है ना, मन्नै कदे सपने में भी ना सोची थी अक छोरे जामण का मन्नै यो सिला मिले। तेरी बात तै नू लागै माँ, थारी फेर खटपट होई होगी किमे। खटपट तो सास बहू में चालती रहे, अर कदे म्हारी किमे कटापटी होई भी है, मन्नै तेरे आगे कोई बताई है? लेकिन आज जो बात होई है ना, वा सुणेगा, तेरे कानां में कीड़े से झड़ेंगे। आज वा चीज होई है घर में जो कदे कोनी होई थी। अरे बहू बन के तो हम भी आए थे, मन्नै तो मेरी सासू गैल कदे इसा ना करया, मन्नै तो हाथ ना ठाया तेरी दादी पे कदे भी। अर तेरी बहू नै के आई, मेरे ऊपर हाथ ठा दिया, एक पड़ोसन के कहे में आके। ना ना माँ, मान नहीं सकता मैं, वा तेरे ऊपर हाथ ठा दे, सिर फिरे उसका। तू क्यों मानेगा? एक तो बहू है। तो किमे न किमे बात तो हुई होगी थारी, बताओगी किमे माँ? पाणी लेण गई थी, आराम तै देख, कोई भी पड़ा बंटा उड़ै, देख कितनी बड़ी मोच आ रही, आंगणा बगा के मारा खाली बंटा। अर मन्नै बूझी तो गळ में घल गई मेरे, वा ऊपरली भी आ गई इसकी बात सुण सुण के, उसके भी गळ में घल गई। घर की बात बाहर ल्याके क्यों बताया करो माँ? बताओगे तो कलह मचेगी। बिघन के बीज तो तम खुद बो और काट द्योड़ी फिर तेरा जी कलपावै, तो इसा काम ना ही करो तो ठीक सै। ठीक है भाई, बहू बेटे सही है, माँ बाप ही गलत। तो तू के मानना माँ? के बात स्याणी, कई बार का देखूं टेंशन में ले रही है। के करूं, टेंशन वाली तो बात तो हो रही है। छोरी का जब तै फोन आया ना, मेरा तो कसूता मन उचाटी खा रहा है। एक काम करै ना, वा घणी बीमार है, आपां बुला ल्यां महीना क उसनै आड़ै, दाऊं रेख देख सेख कर दूंगी, हैं, ठीक हो जाएगी जब चली जाएगी। पागल हो रही तू? क्यों? अरे उस बटेऊ का कौन करेगा उड़ै? इब कम तै कम नू सोच, धणे बीर दोनूं लाग लुग के कर तो ले हैं, उसकी रोटी कौन पोवै फिर? अम्बे, अपणी छोरी नै देख के चिंग रहे हैं, जब वा आड़ै आ जाएगी ना, फिर तो दाऊं बोल भी पड़ेंगे और अपनी औलाद का खाणा पीणा भी करेंगे। उन्नै तोड़ के बगा दिया, सुणी कोन्या के तन्नै? उननै तो तोड़ के बगा दिया पड़ा, म्हारे में तो कोन्या इतनी हिम्मत। छोरी है म्हारी, अर बीमार है ऊपर तै वा, कौन संभालेगा उड़ै उसनै? अरे यो ही तो मैं चाहूँ हूँ, उसनै एहसास होवै, उस काली जली पड़ेंगी ना, जब भी उसनै बेरा पटेगा परिवार के चीज होया करे। हाँ, यो बड़ा टेम ढूंढा तमनै एहसास करवाण का, करवाए जाओ एहसास। बस ठीक सै, उसनै ना बुलाओ ना, आपां चालांगे उड़ै, उड़ै ही कर दूंगी उसका ताता सीळा जो करणा है। कौन चालेगा? मैं तो उड़ै जाऊं कोनी, अर बात सुण ले, ना तन्नै जाण दूं। क्यों? बेइज्जती कराणी उड़ै जाके, वे बात मेरी बेबे तै लांद रही है जो उन्नै बोली थी। सही है, अपणा वो घमंड ले ही बैठे रहो, ठीक सै, वे अपणा घमंड ले ही बैठे रहेंगे, पिसैगी कुण, वा छोरी? कोई कोन पिसै, सारी आली जली में लिकड़ लेगी वा। ठीक सै, लिकाड़ ले आली जली में। थारै आ री बीमारी आज भाजी आओगी या बाण, ठीक है, हर चीज में आगे पाओगी या बाण। हमने के तोड़ के बगा राखी है, पराई कर राखी है। पराई बरगी होगी, छोरी मरण नै हो रही है, तो अपणे असूल ले ही बैठा है। अरे एक बार समझाई बात समझ में आंदी कोनी, जब मन नाट गया तो बार बार में बात दोहरानी जरूरी है के? हाँ तो छोह में क्या था हो, इसा के कह दिया मन्नै, मैं तो घर की भलाई खातर कहूँ थी, जे इतनी बुरी लागे मेरी बात टाल कर दूंगी मैं तो, देखी जाएंगे खड़ी खड़ी जो होगा। इसे भलाई के झंडे मन्नै कोन चाहिए, घर का काम कोन दिखता तन्नै? आड़ै आके बैठ गी जड़ में, काम कर ले जाके। कर ले काम। सुमन, ए सुमन। राम राम बेबे। राम। ठीक सै के? ठीक सै। अच्छा ले, लासी घाल दे। आई, के बात? तबीयत खराब हो रही सै के? ना, ठीक सै, मैं ले आऊँ बस। तो ये बतला तो ले थोड़ी देर। ठीक सै, आ जा, लासी लेके आ जा, फिर बतलावांगे बेबे। ताऊ राम राम। के लेण आई हो रे? मैं तो लासी लेण आई थी। लासी लेण आई थी? हाँ। शर्म आवै थोड़ी बहुत, हैं? क्यां की शर्म? अरे ऊं तो तू घरां नै पड़वाण दिया हांडै, अरे इब करे खड़ी है ओला। अच्छी लागे सै नू? के कर कमा लेगी नू तो बता दे, इस गाम नै बसण देगी, कोना बसण दे। ताऊ, तेरी उम्र की शर्म करूं सूं, इसका मतलब नू कोनी कि तो जूतियां समेत मेरे सिर पर चढ़ेगा। शर्म आनी चाहिए तन्ने, के बोलण लाग रहा है? क्यों, ये धोले देख के कह सै के बूढ़ा सै, हैं? अरे थोड़ी नात्यां की हत्या हो रही सै, बड़ा बड्डा हो गया नाता। ना तो देवर लागूं तेरे तै, 6 साल छोटा होऊंगा मैं। लाग रही बातां फोड़न नू रे। आपके तो पोतड़े सूखते होंगे, खामखा की लड़ाई करण लाग रहे हो। हाँ, मैं लड़ाई करूँ सूं, तू कोना देखती कि तू के करे सै? मन्ने किमे ना करया। ए, म्हारे घर नै जूत बजवा रख्या, नू कहे मन्ने किमे ना कही। जी, बस करो। वो बरोला बरगी ते ने गुड़ती हांडे सै, नुए घरां नै पड़वाण दिया हांडे सै। ओहो, बस इब। ले जा बस के। अरे तेरे घर का देख्या कोनी, इन्ने क्या हाल करवा रख्या है? ले आई सै इसका था घाल के। मारी बगा के डोली था सुन गाल में। हाँ, हाँ, थम तो आए गया के लत्ते तारो सो, शर्म तो आंदी कोन थमी ने। अरे बेशर्म लुगाई, शर्म भी हमने आवे। करे आप करवाओ, शर्म हम करा। ले पल्ला दे दे, मैं कर लूंगा। तो कर ले फिर, अपनी लुगाई की चुन्नी ले ले, मेरी क्या तै लेवे सै? ए जी, जी, रोला मत करो। आए, मैं रोला करूँ सूं ए? शर्म आनी चाहिए तन्ने भी। एक बात बता, तेरा खसम तेरा काबू का कोनी के? खसम तो काबू का सै, तू कोनी काबू की। फिर मेरे ते काबू में करके करेगा के? मेरा धणी सै। अरे ऐसा है वो धणी सै, मेरा सुसरा गया बीत्या, गू खाणा क्यां का लखण नहीं उसने। जुड़ा लो, चुप हो जाओ। गू खाणे थम सो, जब ने बाहर नाक गाओ सो। हाँ, हम सां। अपनी डाटी कोन जांदी, दूसरा ने कम सै। म्हारी तो डट रही, तू तेरा देख। था है डल्लू जी, जे मैं इब उसका जाऊं चा लेण, इब था ले आऊंगी, इसका थोड़ी टिंडी और कर दे। हाँ, ठीक सै, कोनी आऊंगी लासी मांगण ने। हाँ। गाम में और घर बतेरे सै। हाँ, और किसे का पड़वा दे, म्हारा पड़वा ही दिया। फिर लासी देंदी अड़ाई दर्द होवे सै ना, तार मारांगे फिर। मेरा जी तो इसा आवै सै, गां का मूत भी ना घालूं तेरे। तो ना घाल। अरे, तेरे बीमारी ने क्यों गैल लाग रही है? बूढ़े ढांड चल, चल, अकेले। हाँ, चाल, चाल, अकेले। चाल, अकेले। थारे घर में लासी के पाणी भी कोन लेण आऊं मैं तो। को चाल जा। टटे कोन्या। बस इब। क्यों बुलाया करे इसी ने? तने टूक कोन्या खाणे के घर ने? कोई किमे मांगण आ जा तो नाट जा उसने, जात तार ले उसकी। या जात जात कोन्या, इसका तो सूझे है, जूती है सिर पर चढ़ जा, मेरी सासू का कंधा भी भुंडा लागू सूं। इब या 10 घरां जाके और बतावेगी। बताण दे, मेरा फुंदड़ पाड़ेंगे। फिर किमे अच्छी बात करी आपने या? क्यों, इसकी अच्छी बात थी? कुआ पर नू ला तो बहू सिखा दी, नू ला तेरे कान भरण लाग रही, और फिर नू कह के अच्छी बात सै ये। एक बात बताओ, माड़े गेल माड़ा करके हम खुद माड़े नहीं बन जांगे? अरे करता गल्या करिए, साला पुन पाप तै के डरिए, जो जिसा करे उसका गल्या उसाए करे। कि मेरा तो ब्योंत ना तेरे गेल जबान लड़ान का। ना ब्योंत सै, चल भीतर ना। आजा। सुना के, ले मैं खड़ी हो। ले दूध पी ले, गरम सै, देख दांत पकड़िए। गरम गरम कोन पिया जा मेरे पे। एक बार सी कर ले तू। तू आराम कर लिया कर, फिर क्यों लगे घर काम में? मैं ले लूंगा छुट्टी 5-4 दिन की, मैं संभाल लूंगा घर ने। काम की वजह तै कोन कटूं मैं, तबीयत खराब हो रही मेरी, आज 4 दिन हो गए, कोई पूछणिया कोनी, के बात होगी, के खाओगी तू? एक बात बताऊं सैनी, चाहे वा तेरी गलती ला ले, चाहे वा मेरी गलती ला ले, कुकरे भी ला ले। अगर जब तू नू सोचे है ना, अक माँ बाबू आके तेरे तै बूझेंगे, तेरी सेवा करेंगे, बीमारी में तेरा हाल पूछेंगे, तो यो तेरा सबसे बड़ा बहम है। बहम तो साची है स्याणा, उनने कोन दिखदी के? बहुत दिन में दो तीन बार नीचे आया करते, और आज पैड़े पा तै कोनी उतरी, कितने दिन हो गए। उनकी ममता कोन बळती के? ले एक बार तो बूझ लिया, मेरा तो ना सही, कम तै कम आप तै तो बूझ ले। अरे बावली, अपने तो बूझी जाया करे ये सब चीज, उनकी ओड़ के तो आप ही मर रहे हैं। मरदा तो कोई कोनी किसे के बिना। बाबू का मानू थोड़ा सख्त स्वभाव है, माँ का तो कालजा पाटना चाहिए, उसने तो थम जाम राखे हो। मेरे या चीज समझ में कोनी आती। अक आज ती माँ ने मैं लाड पाल के ने ओड बड़ा कर दिया, और आज एकदम तोड़ के ने न्यारा बगा रख्या हूँ। मन्ने भी कोई बूझणिया ना है, भीतर तो मैं भी टूटा पड़ा हूँ, लेकिन है ना, आप ही ने यो कदम ठाया है, तो आप ही ने एक दूसरा साथ देना पड़ेगा। और आगे भरोसे कुछ ना है। आप ही तो एक साथ सां, पर जी दुखी नू भी तो पावे है। वे थारे भाई भाभी बहुत अत्याचार करे माँ बाबू पे। तुम तो ड्यूटी पे चले जाओ, पीछे तो के होवे इस घर में? मैं तो थारे ते डरती कोन बताऊं, उल्टे मेरे ते नू कहोगे, क्या खातर देखे है, क्यों सुने है? बेरा है या बात तो, मेरे तै कोई चीज लुक रही है। ठीक सै, उनके कर्म उनका गाम है, तू घणी टेंशन ना ले। ये दूध पी ले एक बार और फिर दवाई ले लिए। मैं ल्यूँ 5-4 दिन की छुट्टी आज फोन करके ना। मेरी भाभी धोरे फोन कर दो एक बार, उन तै बात करूंगी, थोड़ा जी और सा हो जाओगा। अच्छा, नू कहूँ था। के? घणी बार कह ली तेरे ते, तू भी नू कहती है कि झूठ बोले जा, झूठ बोले जा। तेरे ते कहूँ था ना कि तने घुमा के ल्याऊँ। मैं तो इब भी नू ही कहूंगी, तू झूठ बोले जा। झूठ ना बोलता, इबकै मन बना रख्या मन्ने। ठीक है, चल हरिद्वार कह गया, हरिद्वार घुमा ल्याऊँ, मथुरा कह, मथुरा घुमा ल्याऊँ। और जो और ऊपर न चाले तो और ऊपर न चाले। छठे महीने का काम है थारा, तैयारी करवा लेगा, पितरा किमे काम लिकड़ आवे। घर ने तो टूक कोनी, हांडेंगे तीर्थ करण। के आनी जानी सै? तो क्यों चिंता कर रही है? वाए तो टेंशन बैठूं हूँ। घर ने टूक कोनी, उठे थोड़े दिन जाके चैन ते रह तो लेंगे, इसके सारे घूम भी आवांगे, अपना टाइम पास भी हो जाएगा, किमे घर की झंझट ते पैंडा भी छूट जाएगा। नू के बातां बातां में घूम्या जाए, रुपया धेली भी चाहिए। रुपये 3 लाख कट्ठे कर राखे हैं। तेरे धोरे 3 लाख रुपए कित तै आए? अच्छा, कदे पिलसण के, कदे क्या है के, थोड़े बहुत 10 बचे थे तो वह जमा कर दियो था, कि थोड़े दांव थे वह जमा कर दियो था, नू कट्ठे कर करके 3 लाख कर राखे हैं पूरे, और इसे दिन खातर कर राखे हैं, अक एक दिन बुढ़ली ने जरूर घुमा के ल्याऊंगा। वा ए बात है, जिंदे जी तो मार दो भूखे, मरे पाछे मुंह में घी गेरे। मैं चुंदड़ी के पैसे मांगू, गाल में कोई बेचण आला रे, जद तेरे पे 300 रुपये कोन लिकड़े, और तने 3 लाख रुपये इकट्ठे कर लिए घूमण खातर। तो वो 300, जब वह 300 रुपये जिद लिकड़ जा, तो आज ये कित इकट्ठे होए पावां? अच्छा, मतलब तू मन्ने मुआवजा दे है? मुआवजा कोन देंदा, तेरी ख्वाहिश थी ना, पर पहले तो पूरी नहीं कर पाई, तो पूरी करण लाग रहा हूँ। चल घूम आवांगे। इन बालकां ने के कहोगे? बालकां ने के कहां थे, हम तीरथ पर जावां, भाई, हमारी उम्र हो रही है। और बालकां ने बताणी के लाग रही है? मतलब? ये अपनी मान है किमे बात, अपन किमे समझते कोन है, तो आपां के लागां इनके, और क्यों आपां इनसे बता के चलां कि जाणा है? कोई सा पूछेगा तो कह देंगे, भाई, हम जाण लाग रहे हैं अपने तीरथ पर। बात तो सही कह है, आपां 24 घंटे इनके आगे पाछे हांडे जां ने, जाए म्हारे अपनी कदर कोनी। इन्हें महीना 20 दिन नहीं दिखांगे ने, फिर इनके समझ में आ जाएगी। इनके आँख हो जाएगी, इन्हें नू बेरा पाट जा, घर में बड़े बूढ़े रहे सैं तो कितनी का ओट रहे है। ठीक है। तू एक काम करी, अपना बैग पैक कर ले और सांझ की बस है, सीधी जाएगी हरिद्वार। आज सांझ ने? और तो आपां ने के बता घोड़े कसने हैं, अपने धर ले, दो कुर्ते मेरे गेर ले, चार सूट तेरे धर ले ले, और किमे उठे दिवा दूंगा एक आधा। अच्छा। और? ठीक सै, तो भी तेरा कौन सा कुर्ता पजामा धोणा है, मन्ने बता दे, और जो धुरे है उनके प्रेस सी मार दे। हाँ, तो बस उनका जो धुरे है, उनने का मार ले प्रेस, एक आधा नू करिए। देख लेंगे, हाँ। अड्डे पे तन्ने एक सुथरी चादर लिए, ये रो पतली सी कामली सी नहीं होंदी? हाँ। एक वा ले लिए। हाँ, ठीक सै, वो ले आऊंगा मैं जाके। लो भाई, मैं तो भाई बुरली बोया आवांगे। औलाद तो नुए बिरड़ाए जाएगी। के करण लाग रहे हो? क्यों, मन्ने के होगा? मैं न्यू पूछूं थी, वो रामफल ताऊ प्लाट बेचे था, तू लेण की कह था, के रही उस आली? ले तो ल्यूं, नु रुपये कोनी। 5-7 लाख रुपये की तोड़ सोड़ कर भी ले माणस, 3-4 लाख रुपये जरूरत और पड़ेगी। फिर या बात किसने कह दी रुपये कोनी? कड़े सैं रुपये? बाबू ले रहा 3 लाख रुपये। हाँ, बाबू तो कड़े 3 लाख रुपये। ले, मैं इब्बे सुण के आई। के सुण के आई है? अक 3 लाख रुपये ले रहा, घूमण जाण की कह थे किते। घूमण जाएंगे? और म्हारा बाबू 3 लाख तो बतावे है, फालतू पावेंगे धोरे। 3 लाख रुपये कड़े तै ल्यावै था, मेरे जचदी कोनी। 3000 रुपये बुढ़ापा पेंशन दे है, उतना तमाकू पी जा है। बावला हो रहा के? बुढ़ापा पेंशन के रुपये एक भी ना बरतदा। मैं सामान मंगाऊं ने, उसमें तो तमाकू ल्यावे है, और जब तमाकू खत्म हो जा तो नू कहेगा, दिए बोड़िया 10 रुपये, बीड़ी का पैकेट ल्याऊंगा। और इस दिमाग पे जोर गेरना तो रहण दे, किते लिकड़ा ना घर तै, उसते पहले जाके बात कर ले। प्लाट लेणा सै, किमे तो सहारा लगेगा। बाबू ने भी जिक्र ना करया, बुढ़ापा में बता कड़े घूम के ना होगा। इब मन्ने बता दी ने, इब हो ले खड़्या। सारी हाण इस कमरे में पड़्या रहे, जणू जापा में है। ये 3 लाख रुपये लेने पड़ेंगे, प्लाट ठाण लाग रहा तत्काल। मेरी ओर तो तैयारी पूरी हो गई है, बस ये दो सूट और डाल दो। हाँ, तो ये तो घाल ले, ले। ये भाड़ा जोगे तो मन्ने ले। हाँ बाबू। हाँ भाई। भाड़ा तो ठीक सै, इतने रुपये कड़े तै ल्याए हो तम? कित ल्याण का मतलब तेरा? और जाण कड़े लाग रहे हो? घूम के आवां, हाँ, तीर्थ पर जावां, हाँ। फिर 3-3 लाख रुपये लग गया तीर्थ पे। मैं आड़े एक एक रुपया ने मोहताज हो रहा हूँ, तमने घूमण की पड़ी है। मेरे तो देओ यो रुपये, किते काम तो आवेंगे। क्यों, कमाणा बस की कोनी है? ये तो मेरी खूब हाथ के पैसे सैं। अर तेरी माँ ने कै साल हो गए कहंदे कहंदे, अक मन्ने तीरथ करा ल्या, तीरथ करा ल्या। जरूरी थे इतने पाप करने, जो इब तीरथ याद आवे? तो तीरथ पर जाओ, वो आदमी जाओ कि जो पाप करे। और के बाबू? अरे थारे ते बाद कोई पापी होगा। हर एक चीज ने तरसा रखे थम हमने। क्या तरसा दिया? दोनों टाइम सुख शांति की तो रोटी देण लाग रहे। हाँ, वो तो हमने बेरा है ना, किसी सुख शांति की रोटी दो हो। इन्हें पीसे आंदे। माँ, बाबू तो रहा बावला, ये रुपये मेरे ते दुआ दे, प्लाट लेणा हमने। और कमी पड़े 3 लाख। बाबू, इन्हें कड़े घालूं झोला में? भाई, मैं बतेरी ममता में टूट ली, ठीक सै। थारी मेर ले लेके ना मैंने अपना बुढ़ापा खराब कर दिया कि मैं एक मिनट भी तेरे बाबू की बात तै बाहर ना निकलूं। अच्छा, तमने म्हारी मेर करी है, हमने किमे कोन करया थारा खातर? वो जाणा के करया थमने म्हारे खातर, अर के ना करया है। अरे वो तो म्हारे जी ने बेरा है, अक कितने तरसा राखे हां हम थमने। घणा स्याणा ना बणे बाबू, सारी समझां हां, करता बोले है। सब किमे तो ऊपरला का भीतर में तार दिया तने। अरे या तो सोच मारे है, अक मन्नै ऊपरला दे दिया, अक नीचला दे दिया, मन्नै तो दोनों भाई बराबर कर दिए थे। तेरी जितनी जमीन आवै थी तेरे नाम करा दी, उसका जितनी आवै थी उसकी। गलती ए मन्नै या कर दी। अक हमनै के बेरा था म्हारी खराब माटी नू करोगे, ना मैं जमा ए ना दूंगा। थमनै शर्म आवै या बात कहते नहीं? 2.5 साल हो गए, मैं अपने छोरे तै बोली भी कोनी, 2.5 साल हो गए। अर या लुगाई ये बात कहण लाग रही है कि उसतै दे दे के आऊं मैं। फिर म्हारी कमी में कोनी बोली, हम नाटे थे। अगले कमी कर रहे हैं माँ। म्हारी छाती पर चढ़ दम तारणा था, ज्यां तै कोनी बोले, अगला रोटी ना दे था। हाँ, रोटी ना दे था। अरे इन मूछां का बट लगावै है, 2.5 साल हो गए मन्नै भी छाती पर चढ़े हुआ ओट दी नै। अपनी औकात में रहो। मैं मेरी औकात में हूँ। औकात हो रही है माँ, तू ये रुपये मन्नै दे, बतेरी हो ली है। क्या तो रुपये दोगे? और नहीं इस घर में कोई जगह नहीं थारी। रुपया मैं दूं ना अठन्नी। ना देवै ना तो बाबू एक काम कर ले, तीरथ पर जा परमानेंट, उल्टा नहीं आ जा, इस घर में तेरी कोई जगह नहीं है। अरे थारे बरगी निकम्मी औलाद तै और आस भी के करी जा है। हाँ, हाँ, हम तो जमा धाप के निकम्मे, हाँ, धाप के गंदे, हाँ, तम बस लिकड़ो आड़े तै। बतेरा थारा गू मूत हमनै करया, राती दिन दिहाड़ी रोवां सां। इब म्हारे टूटे कोन्या, गू मूत करण का टाइम आवै ना, उस तै पहले थारी त्योर बदल लिए। थम पहले ही बगाड़ण लाग रहे, किसी सेवा पाणी करो थे? तो क्यों करां हम सेवा? एकला जाम्या था, ऊपरले नै गेले लाई थी। हाय, तेरी तो कती ए जबान टूट गई। अर तू रै गलीज, तेरी माँ नै उल्टा सीधा बोलण लाग रही है, अर तू चुपचाप खड़ा सुणन लाग रहा है। मैं के कह दूं माँ, अगली सही कहण लाग रही है, गलत ना कहंदी। तू सुणै क्यों इनकी? हाँ। बाहर फेंक के मार इस बुढंगड़े नै। हाँ, चल माँ, तू लिकड़ बस, आड़े तै बतेरा हो लिया थारा। अपना बैग ठाओ, इन 3 लाख रुपया तै सार लियो, देखो कितने एक दिन सेवा करवा लोगे। के देखा? चल, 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 चल। आगे ती टपा के आए ना, नू के जा ये। के करण लाग रही तू यो? तू फेर आ गई बीच में। चुप हो जा। घणे दिन तक सुणन लाग रही मैं तेरी। नहीं, क्या कर देगी? आज तो मैं बहुत कुछ कर दूंगी। तेरे पे किमे बस का कोनी। बोल वाली अपने ऊपर चली जा। हाँ, अपने के ऊपर। हाँ, अपने जुबान पे लगाम दे ले, तू तो रांडियो सै। ए, इसनै रांडिया कहण तै पहले अपनी जबान का लगाम लगा ले। रांडिया तो तेरा रात नै भजा के ल्याया, तेरा लगदर 350 आदमी लेके ब्याह के ल्याया था। फेर तन्नै 350 आदमी की राख दी। देख रजनी, मेरे ताई चाहे तू किमे कह ले, कोनी बोली मैं आज ताई। आज मेरी माँ पे बात आई है, मेरी भाभी आली नै पां पे पां रख के पाड़ दूंगी। आगी बात समझ में? सही इतना ब्योत है। सै ना। क्यों कुआड़ा का महक लिकड़न लाग रही, बोल बाली हो जा। के बोल बाली हो जा? तेरे बरगी सांपण घणी देखी मन्नै, तेरे डंक तै कोनी मरण आली मैं। ओ भाई, अपने बन्नो नै समझा ले, बहुत घणे दिन हो गए हैं। अरे के माँ बाबू पर रोणा गेर रहे हो तम? मैं आप राख ल्यूंगा, थारी जरूरत भी ना हमनै। अरे डट जा राखण आला, आज तै पहली कोन राखे तन्नै, देख्या नै। मानू हूँ अक मन्नै गलती कर राखी है, बाबू की मर्जी के खिलाफ मन्नै ब्याह करया है, लेकिन बाबू नै जो संस्कार दिए हैं ना, वो ना भूल्या हूँ भाई मैं। अरे बाबू, कम तै कम आज तो हमनै अपना ले। अरे बाबू, देख लिया होगा, जिसनै तू छाती कै ला रहा था ना, आज वो ही तेरै ठोकर मारण लाग रहा है। मैं मानू हूँ, मैं खोटा सिक्का हूँ, लेकिन एक बार दिल तै अपना के देख, मैं हाथ जोड़ू हूँ, इसी गलती कदे ना करूँ आगे तै। ठीक है बेटा, तू शायद म्हारे संस्कारां में किते न किते कमी रही है। बस तेरे तै नू दूर हो गए, अक तन्नै लव मैरिज कर ली, इसके कारण नू लुभ गए। अक इसनै म्हारी राखी गाम समाज के रीति रिवाज के तहत ब्याह कर लिया। फिर गलती तो हमने करी थी बेटा, फिर या नहीं देखनी चाहिए। अक बालक लव मैरिज करे सै, अक घरक्यां की मर्जी तै ब्याह करे, आगली के आण आली के संस्कार देखने चाहिए, जो म्हारी आंखां तै ओझल हो रहे थे। वाह भाई वाह, बहुत बढ़िया भाषण दे दिया। इब लिकड़न का के लेओगे? ये कित्ते भी कोन जावे। लिकड़ा तो तू गाइस करता है, समझ में आगी बात है। क्यों लिकड़ेगा? अपना ऊपर ढूंढ बना रहा है ना, ले जा इन्नै उड़ै। हाँ तो ले जाऊंगा, थारी जरूरत भी ना है, लेकिन एक बात सुन लिए, आगे तेरे भी ठोकर लागेगी। जरूरत सब नै सबकी पड़या करे, लेकिन तेरा साथ देणिया कोई कोन पावे। ओ ज्ञानी, अपना ज्ञान ऊपर जाके बांटिए, चल। हाँ, लिकड़ो बस आड़े तै। खड़े कोन सुहांदे, खड़े खड़े नू देख लो पहले तम। जिस बन्नो की सिखाई हम तो यो सब करण लाग रहा है ना, एक दिन गारंटी ले हूँ इस बात की, या भी तेरे ठोकर मार देगी। आगे बढ़ो। ओहो, इसके तो पैर लेने चाहिए। ओहो। सत्संग करण लागेगा थोड़े दिन में। जांदे क्यां तै कोनी बे? आज क्यों कोली भर ली इसकै? मैं तो कहूँ थी किरलिया भर गए हैं, ये माँ बाप थोड़ी सै। जे तो लोभ दिखा। रंग बदल गए।